नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। और अभी हो गए सुबह के टाइम 10 बज गे संगवारी हो, है ना। तो अभी मैं अपन ब्लॉग वीडियो की शुरुआत करत हूँ, तो आप मन मोर वीडियो में लास्ट तक जरूर बने रहना और देखथन आज का का करत हूँ तेला मैं, और मोर साथ आप मन वीडियो में बने रहो। तो चलो फिर एक नया वीडियो की शुरुआत करथन संगवारी हो। तो अभी तो मैं बनात हूँ नाश्ता, है ना, और नाश्ता में मैं यहाँ बनात हूँ फ्राई चावल। तो अभी नाश्ता वगैरह करबो संगवारी हो, नहा धो के रेडी हो गए हन, मंदिर से भी आ गए हूँ मैं। तो चलो आगे मिलत हूँ आप मन ला वीडियो में। तो आप मन वीडियो में लास्ट तक बने रहो, बिना स्किप करे देखो, और पसंद आई तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो। तो बने रहो आप मन। अभी हो गए हैं 11 बज गए हैं दोपहर के, है ना, मतलब 11:30 के आसपास होथे। और मैं अभी जात हूँ संगवारी हो स्कूल, मतलब मोर पुराना स्कूल जात हूँ संगवारी हो, जहाँ मैं ह पहली से पाँचवीं तक पढ़े हूँ। तो चलो आप मन ला भी घुमाहूँ अगर मोबाइल ले जाहूँ तो, है ना। तो आप मन वीडियो में बने रहो। और ये है संगवारी हो मोर फोटो, और मैं का काम से जात हूँ तेला आप मन ला आगे वीडियो में पता चल जाही। तो बने रहो आप मन वीडियो में। संगवारी हो, आप मन ला दिखत होही वहाँ पास है मोर स्कूल है, देख सकथो आप मन ह। ये जो दिखत ना वही हरे संगवारी हो स्कूल, हमर घर से पास में ही है, देख सकथो आप मन ह, है ना। तो चलो अभी चलथन। तो संगवारी हो, हमन अभी पहुँच गए हैं, देख सकथो आप मन स्कूल, और हमर घर से ज़्यादा दूर तो है ही नहीं संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, यही मैं ह पढ़े हूँ पहली से पाँचवीं क्लास तक। और संगवारी हो, यहाँ पहले लड़की मन बस पढ़त रहिसे, पर अब दोनों पढ़थे संगवारी हो, लड़का भी पढ़थे और लड़की भी पढ़थे। तो संगवारी हो, ये हरे जो सामने बैठे वो हरे संगवारी हो मैडम, जे ह मोला पढ़ाए हवे पहली से पाँचवीं तक। वो जो चश्मा लगाए सामने में बैठे वही हरे संगवारी हो मोर मैडम, है ना। तो बातचीत करत रहे संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ह आए हूँ वोटर लिस्ट में अपन नाम जोड़वाए बर आए हूँ संगवारी हो। मतलब मोर बहुत दिन से बोलत रहिसे जोड़वा ले ऐसे करके, पर मैं ह नहीं जात रहे हूँ संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, वहाँ से हमन घर आहन, ओकर बाद अभी हमन जात हन गवर्नमेंट हॉस्पिटल, मतलब सरकारी हॉस्पिटल जात हन संगवारी हो। तो चलो फिर आप मन ला हॉस्पिटल में ही मिलथों मैं ह। तो संगवारी हो, ये हरे सरकारी हॉस्पिटल और हमन सरकारी हॉस्पिटल भी पहुँचेन संगवारी हो, है ना, जस्ट अभी पहुँचेन। तो अभी हमन कटवाबो पर्ची, ओकर बाद जो जो प्रॉब्लम है ओकर चेकअप करवाबो संगवारी हो, है ना। तो फिर मैं ह तो सिर्फ खून टेस्ट करवाहूँ संगवारी हो, है ना, और दवाई वगैरह लूहूँ। और मम्मी के पैर में थोड़ा से घाव टाइप हो गए, ओला दिखलवाना है संगवारी हो। और पापा ला भी थोड़ा से खुजली होथे, तो वही ला दिखाबो ऐसे करके आए हन। तो अभी पर्ची वगैरह कटही, तो मम्मी ह अभी जही पर्ची कटवाए बर, है ना, देख सकथो आप मन ह। और हॉस्पिटल दिखाथों संगवारी हो, कितना भीड़ है तेला देख सकथो आप मन, बहुत ज़्यादा भीड़ रथे संगवारी हो, है ना। और यह 1 बजे बंद हो जाथे, तो फिर शाम को फिर से 5 बजे खुलथे। तो संगवारी हो, मतलब पापा ल थोड़ा से सुई लगाइसे, तो थोड़ा से ना चक्कर टाइप लगत रहिसे, तो फिर मतलब ओकर बॉडी में हाई टेम्परेचर हो गइसे, तो अभी ग्लूकोज के बॉटल चढ़े हेवे। तो अभी हो गए शाम की बेरा और 6:45 हो गए संगवारी हो, और अभी मैं सुत के उठत हूँ, है ना, मतलब शाम को, मतलब वहाँ से आए संगवारी हो 3:30-4 बज गे रहिसे जब हॉस्पिटल से आन, तो काबर कि पापा ना थोड़ा से प्रॉब्लम हो गे रहिसे वे, मतलब जब ओला सुई लगाइसे ना तो थोड़ा से रिएक्शन कर दे रहिस संगवारी हो, तो थोड़ा सा प्रॉब्लम हो गे रहिसे, तो वही बॉटल वगैरह चढ़ाए रहिसे, है ना, तो ओकरे कारण हमन ह रुके रहे हवन। तो फिर बॉटल वगैरह चढ़िसे और फिर हमन आन संगवारी हो, है ना, तो 4 बज गे रहिस हमन ला आत ले, है ना, तो खाना वगैरह खाओ, फिर बहुत ज़्यादा नींद लगत रहिस संगवारी हो, और वहाँ के स्मेल है ना, वो मोला मतलब सहन नहीं करे, अच्छा नहीं लगे, अब कोई भी ला अच्छा नहीं लगे, है ना, तो थोड़ा से अजीब टाइप लगत रहिसे, तो आके मैं सो गे हूँ, खाना वाना खाओ, फिर बर्तन वगैरह साफ करे, ओकर बाद तो अभी सो के उठत हों संगवारी हो, है ना, और अभी पापा भी ठीक है संगवारी हो, है ना। तो बहुत ज़्यादा मतलब मैं डर गे रहे हूँ संगवारी हो, अचानक से ऐसी होइसे त, है ना। तो फिर अभी तो सब चीज़ नॉर्मल है, ठीक है ना। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो संगवारी हो, काबर कि अभी फ्रेश वगैरह होहूँ, अभी सो के उठे हूँ मैं, तो आगे आप मन ला वीडियो में मिलथों, ठीक है। संगवारी हो, अभी हो गए रात के 8:30 बज गए हो और खाना पीना भी बन गए संगवारी हो, है ना। तो मैं ह संगवारी हो, मतलब राखी बनात रहे हूँ और अभी जस्ट उठे हूँ, आज लास्ट करे हूँ संगवारी हो, है ना। मतलब अब खत्म हो गई पूरा राखी, अब नहीं बनाऊँ मैं। तो का सब्जी बनाए तेला आप मन ला दिखा दूँ मैं। तो संगवारी हो, एती बर देख सकथो आप मन ह, सोयाबीन के बड़ी और आलू सब्जी बनाए हे, है ना। तो थोड़ा देर में खाना पीना खाबो, काबर कि खाना पीना खाए के टाइम तो हो गए, 8:30 हो गए, है ना। तो संगवारी हो, आज की वीडियो ला मैं यहीं तक रखथों। कैसे लगिस हे आप मन ला कमेंट करके जरूर बताहू, और पसंद आगिस होही तो लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, जे मन पहली बार मोर चैनल में आए हो ते मन ह, है ना। तो मिलथों नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।